अरे मरही के बाटे अरे मारी दो न जान से काहे के मुआवेलो अरे नजरिया के बान काहे के मुआवेलो नजरिया के बान से मरही के बाटे तो मारी दो न जान से मरही के बाटे तो मार दो न जान से आ काहे के मुआवेलो गायत्री जी के ठोकरी हाँ आ गायत्री जी के कोट में गनो बजता तो सुंदर लगला फास्ट बजी तो सुंदर न लगी और नजरिया के बा मुआवेलो नजरिया के बान से आज हो पहिला मिलना सुन सजनी के सो आज हो आ गया गुलाब ये खेलल बाबा सोने भगवान जब प्यार हो कदे सोने भगवान जब प्यार हो कदे आज राजा जी के कोरवे में जवान हो कदे आज राजा जी के कोरवे में जवान हो कदे पहिला मिलनवा दिल सजने के सजनवा और हो गया गुलाब खेलल बाबा जनवा सोने भगवान जब प्यार हो कदे के मुआवेलो नजरिया के बान से गोलू राजा एक ऐसा कलाकार बड़े जितेंद्र भैया जो साफ सुथरा गायत्री ठाकुर भिखारी ठाकुर और धोती कुर्ता पहन के नारदी विधा के संगत के अब 82 गीत गा के आज गोलू राजा मंच के स्टार बारे खेसारी पवन से भले ही महंगा पैसा लेवेले 20 लाख 25 लाख 15 लाख वो 2 लाख लेवेले 3 लाख लेवेले लेकिन वो 30 के 30 दिन गावेला आ मंच कोनो फीका ना पर देले ई गोलू राजा हवे आ कोई भी सीनियर कलाकार भेट जाओ आदर सम्मान सदैव करेले अंतरक भाव का हो घर से निकले लू जब सज सवर के राम जी बनवले लागोस पूरा हो सफर के